41गु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याखय् सभाया नकिं जुयादीम्ह सुशीला कर्माचार्यजी, मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टी हनेबहःम्ह नायः नारायणमान बिजुक्छेज्यू, अले दबुलिइ च्वंदीम्ह प्रदेश सांसद सृजनाजी लगायत थन झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या झःझः धाय्क हनेया निंतिं सहभागी जुयादीपिं मजदुर किसान, अले मेपिं सकलें दाजुकिजा तताकेहेँपिं। झीसं न्यन्हु तक जूगु थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याखय् साहित्यकारत न्हापां डाक्टर, इन्जिनियर, वरिष्ठ अधिवक्ता, सीमा अध्येता, शिक्षक, प्राध्यापक लगायत वय्कःपिन्सं तयादीगु न्वचुत नं झीसं न्यने धुन। झी यक्व हे विषयखय् झी जानकार जुयेगु नं झीत थुकिं थ्व दबुखं झीत अवसर बिल। एमसीसीया बारे यक्व चर्चा जुल। थ्व शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री जुयानिं एमसीसी अ हे पास याः, अले हे पास याः, कन्हय् हे पास याः धायेगु खँ वयाच्वंगु दु। थ्व एमसीसी संसदय् संसद सदस्यतय्त ब्यूगु थ्व पुस्तक खः, थुकी हे खः सम्झौता। थुकी छु छु यायेगु धायेगु च्वयातयातःगु दु। हनेपाखे नेपाली खँ च्वयातःगु, अले लिनेपाखे अंग्रेजी खँ च्वयातयातःगु दु थुकी। थ्व एमसीसी सम्झौता धायेगु थ्व हे खः पुस्तक दय्कातयातःगु। थ्व एमसीसी सम्झौतात झीसं विरोध यानाच्वंगु च्वंचां, छाय्धाःसा उखुन्हु तिनि अमेरिकां फातिमा सुमार धाःम्ह एमसीसी सम्झौता पास याये माल धयाः थन दबाब बीके छ्वयाहल। अथवा एमसीसी सम्झौता धायेगु छु धाःसा अमेरिकाया सरकार, अमेरिकी सरकारया सहयोग नियोग धायेगु, अमिसं सहयोग यायेगु छगू नियोग दय्कातयातःगु, निकाय दय्कातयातःगु, मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन व निकायया नां। अले झीगु नेपाल सरकारय् थ्व हे देउबा सरकार प्यकःगु पटकय् प्रधानमन्त्री जूबलय् 2074 भाद्र 29 गते विद्युत प्रसारण लाइन दय्केगु व सडक निर्माण यायेगु धयाः छगू सम्झौता याःगु खः। अले थ्व सम्झौतायात मिलेनियम च्यालेन्ज कम्प्याक्ट सम्झौता धायेगु, कम्प्याक्ट जुयाच्वन। थुकित सम्झौता जक झीसं, अमिसं झीत धायेतःगु जुल। अले एमसीसी निकाय खं थ्व सन् 2018 खय् अक्टोबर 2 खय् छगू पत्र छ्वयाहल नेपाल सरकारत। थ्व सम्झौता संसदं पास याः। 17 खय् जूगु जुल, सन् 2017 खय् सम्झौता जू। अले 1 वर्ष लिपा थ्व संसदं पास याः धयाः पत्र छ्वयाहल अमेरिकां। छाय्धाःसा थ्व संसदं पास यात कि थ्व झीगु नेपालया कानुन स्वयाः बल्लाइ जूगुलिं, संविधान स्वयाः नं बल्लाइ जूगुलिं क पास याः धयाः पत्र छ्वयाहःगु जुयाच्वन। अले थ्व पत्र छ्वयाहःनि व इलय् सरकार माओवादीं समर्थन याःगु ओलीया सरकार खः। ओलीं 2075 साल माघ 30 गते थ्व संसदय् तये लाःगु थ्व किताबत। अले चाहिँ थ्व संसद सदस्यत फुक्कसित वितरण यानानि, अले थुकी ब्वं स्वयानि, थुकी छु छु द धायेगु, अले तिनि थ्व चर्चा जूगु। न्हापालाक 1 वर्ष हां शेरबहादुर देउबां अमेरिका वं सही याः वःगु जुल, अले थुकित पिकू हे मखु। अले थ्व संसदय् दर्ता जुयाः संसद सदस्यत बिये धुंकानि, अले फुक्कसिनं थ्व स्वये धुंकानि, संसद सदस्यत बिल कि व संसद सदस्य जक मखु, वेबसाइट धायेगु नेट इन्टरनेट खय् वंगु स्वयेबलय् झी फुक्कसिनं स्वये दइगु। अले फुक्कसिनं स्वये धुंकानि थुकियागु चर्चात जुयागु। अले थुकी सरकारं छु धाल धाःसा झीगु संविधानयागु धारा अनुसारं देशत गम्भीर हित, नोक्सान मजुइगु, दीर्घकालीन नोक्सान मजुइगु जुल धाल धाःसा थ्व बहुमतं पास याये ज्यू जक च्वयातःगु दु। अय्जूगुलिं थुकी बहुमतं पास यायेगु धयाः, संसदयागु बहुमतं पास यायेगु धयाः सरकारं संसदय् थ्व सम्झौता तयेगु खः। वास्तवय् थ्व सम्झौता झीसं ब्वं स्वयेबलय् झीगु देशत दीर्घकालीन असर याइगु जक मखु, झीगु देश हे मदइगु व तक थुकी खतरा दु थ्व सम्झौताखय्। अय्जूगुलिं झीसं थ्व सम्झौता पास याये मज्यू, थ्व खारेज हे यायेमाः। थ्व अमेरिकी साम्राज्यवाद व भारतीय विस्तारवादं नेपालत नव उपनिवेश याइगु सम्झौता खः धकाः झीसं विरोध याःगु खः। झीगु पार्टी, अले झी युवकत, झी विद्यार्थीतय्सं थ्व देशभरि थुकिया विरोध जूगु जुल, जुलुस जूगु जुल। अथे तक 87 थाय् झीगु देशय् न्यय्‌न्यय्‌थाय् झीसं जुलुस व सभा याये धुन थ्व सम्झौताया विरुद्धय्। अनं झीगु विरोध चालु जुयाच्वंगु दु। अथे सम्झौताके छु दु? धारा 4.2खे थुकी छु च्वयातल धाःसा एमसीसीं सहायक उपाध्यक्ष धायेमाःसित कम्प्याक्ट अपरेसन विभाग, युरोप, एसिया, प्यासिफिक, अले ल्याटिन अमेरिकाय् नं अतिरिक्त प्रतिनिधि तयेगु। निगू देशया सम्झौता, युरोपया नं खां दु, एसिया नं दु, ल्याटिन अमेरिका दु, प्यासिफिक दु, प्रशान्त क्षेत्रया नं खां दु, प्रशान्त महासागर थ्यू वरिपरि देशया अन्यौ खां थुकी च्वयातल। धायेबलय् थ्वया हिन्द प्रशान्त क्षेत्रयागु, युरोपयागु, अमेरिकायागु सैन्य गठबन्धन जुयाच्वन। अथे खां गय् पुष्टि जुइ धाःसा सन् 2004 खे अमेरिकी साम्राज्यवादं हिन्द प्रशान्त रणनीति खे अमेरिकी सैन्य गठबन्धन दय्‌केया निम्तिं एमसीसी मार्फतं ध्यबा ग्वाहालि यायेगु व हिन्द प्रशान्त क्षेत्रया फुक्क देशतय्‌त ग्वाहालि यायेगु जक च्वयातःगु दु। थ्व सम्झौता अनुसार नेपालत 50 करोड डलर धायेगु, अले थुकी हे च्वयातःगु अलेयागु ध्यबा अनुसार 55 अर्ब जक च्वयातःगु। अथवा डलरया च्वय् क्वय् लाइबलय् भचा भचा च्वय् क्वय् लाइ। थ्व 50 करोड अमेरिकी डलर झीत अमेरिकां सहयोग यायेगु जक च्वयातःगु। थ्व छु जुयाच्वन धाःसा हिन्द प्रशान्त क्षेत्रयागु रणनीति अन्तर्गतखे हिन्द प्रशान्त क्षेत्रखे अमेरिकी सैन्य गठबन्धन अनाय्‌मा सेना कमान्डर जुइगु जुल, झीगु सेनामा प्रधान सेनापति चाहिँ अमेरिकामा अथवा हिन्द प्रशान्त क्षेत्रयामा सेनामा कमान्डरं छु धाल व धौ खां मानय् यायेमाली जुल। अले झीथाय् फुक्क सेना, प्रहरी, सशस्त्र फुक्कं अमिसं सञ्चालन याइ। अय्‌जूगुलिं थ्व हिन्द प्रशान्त क्षेत्रया सैन्य गठबन्धन। अथवा खां गय् पुष्टि जुइसा सन् 2018 फेब्रुअरी 25 खे नेपालय् वःम्ह अमेरिकी विदेश सहायक मन्त्री जोसेफ एच फेल्टर धमासिनं व इलय्‌याम्ह रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलत नापलाकं नेपाल व अमेरिका बीचय् सैनिक गठबन्धन बल्लाके माला जक सल्लाह याःगु। थुकिं नं स्यू। अले सन् 2018 डिसेम्बरखे अमेरिका वःम्ह झीगु नेपालयाम्ह विदेश मन्त्री प्रदीप ज्ञवाली नं अनाय्‌मा अमेरिकाम्ह विदेश मन्त्री माइकल पोम्पेयो धमासित नापलाकं हिन्द प्रशान्त रणनीति व अले एमसीसी सम्झौता 50 करोड डलर ग्वाहालि कायेगु विषय व अले प्रजग्ग कोरियाया विरुद्धय् नाकाबन्दी यायेगु धायेगु थज्याःगु विषय छलफल यात का। अले व मन्त्री प्रदीप ज्ञवाली लिहां वया छुं महिना लिपा अले झीथाय् चाहिँ प्रजग्ग कोरियां लगानी नं तयातःगु छुं छुं ज्या नं च्वंगु जुल। अले अमिगु मनूत च्वंच्वंपिन्त लित छ्वयाबिल धायेबलय् अमेरिकां छु धाल झीथाय् सरकारं व हे यात। अय्‌जूगुलिं अमेरिकाया कठपुतली जुल सरकार। प्रजग्ग कोरिया धायेगु अमेरिकी साम्राज्यवादया विरुद्धय् एसियाय् चाहिँ एकदम अडान कथं ल्वहंच्वंगु छगू देश खः। अय्‌जूगुलिं व देशया झीगु कूटनीतिक सम्बन्ध नं दु। अमेरिकां दबाब ब्यूसां थाना अमिगु लगानी नं लित छ्वत, लगानी नं कम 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 होटल छगू निगू अथे दय्‌काः तयातःगु, अले न्याम्ह प्यम्ह मनू ज्या यानाः च्वंच्वंगु, अमित नं लित छ्वयाबिल। अमेरिकां धथें यात ओली सरकारया पालय्। अले सन् 2019 जनवरीखे हिन्द प्रशान्त क्षेत्रयाम्ह अमेरिकी सैन्य कमान्डर एडमिरल फिलिप डेभिडसन धाःम्ह थाना नेपालय् वःगु। अले व इलय् प्रधानमन्त्री, प्रमुख प्रतिपक्षी दलयाम्ह नेता, थ्व देउबा अयाम्ह प्रधानमन्त्री, रक्षा मन्त्री फुक्कसित नापलाये धुंकाः अले हानं छु सल्लाह यात धाःसा थ्व एमसीसी सम्झौता व हिन्द प्रशान्त क्षेत्रया सैन्य गठबन्धनके छलफल याःगु व इलय्। अले व सैन्य कमान्डर पाँचखालय् नं वंगु जुल। पाँचखाल धायेगु झीगु सेना तालिम बीगु थाय्, युएनखे वःनिपिन्त अन तालिम बीगु, अन फुक्कं स्वकल। झीगु ब्यारेकत फुक्कं स्वइबलय् झी शत्रुं दक्व खँ सिल कि झीत आक्रमण याइ नि, झीगु छेँय् ध्यबा थाना तयातयागु दु, झीगु सामान थाना तयातयागु दु, खुँ सिल धाःसा खुँ खुया यंकी धाःथें तुं सेनाया फुक्कं खँ मेगु देशत क्यने मज्यू खः, तर क्यना। अले थ्व एमसीसी धायेगु गनं सुरु जुल धकाः स्वयेबलय् थुकिं नं च्वयातःगु दु, माओवादीतय् जनयुद्ध सशस्त्र द्वन्द्व सुरु जुयानिं अले अन्यौ देशत ग्वाहालि यायेगु धैर्य थाना च्वयातःगु जुयाच्वन। अले बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जूबलय् एमसीसी सुरु याये वा धैर्य सःतःगु जुयाच्वन बाबुराम भट्टराईनं। अय्‌जूगुलिं थ्व एमसीसीखे छम्ह दोषी बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जूम्ह व नं खः धायेगु थुकिं स्यू धकाः थ्व थुकी च्वयातःगु अनुसारं हे। अले सन् 2011 खय् एमसीसीयागु खँ सुरु जूगु जुल। सन् 2012, एक वर्ष लिपा अमेरिकां थन संयुक्त युद्ध अभ्यास, अमेरिकी सेना व नेपाली सेना मिले जुयाः युद्ध अभ्यास यायेगु धयाः झीथाय् नेपालय् सुरु जूगु जुयाच्वना। दक्षिण कोरियां नं अथे युद्ध अभ्यास सुरु जुयाच्वंगु दु उत्तर कोरियाया विरुद्धय्। अले सन् 2017 खय् छाउनी अन नेपाली सेनाया छगू थाय् दु, रेन्जर गन धायेगु। व थासय् थ्व हे हिन्द प्रशान्त क्षेत्रयागु ध्यबा 18 करोड ध्यबा ब्यूगु जुयाच्वना सन् 2017 खय्। अले व ध्यबाखं अन रिजनल क्राइसिस म्यानेजमेन्ट सेना धयाः गठन याःगु जुयाच्वना, क्षेत्रीय संकट व्यवस्थापनया सेना धयाः। थ्व हिन्द प्रशान्तयागु ध्यबा कयाः सन् 2017 धायेबलय् प्यदँ न्हापा छाउनीखय् सेनाखय् याःगु जुयाच्वना, अमेरिकन ध्यबा अन ब्यूगु जुल। थथे झीत अमेरिकनतय्सं ध्यबा भचा भचा बियाः सेना ल्हातय् कायेगु स्वयाच्वंगु खानि दु। अले हिमाल पारियागु जिल्ला जक धाइ झी मुक्तिनाथ वानेथाय् मुस्ताङ, अन नं सेनाया ब्यारेक दु। व सेनाया ब्यारेकय् माउन्टेन वारफेयर धायेगु पहाडय् चट्टानखय् झी ततःजाःगु पहाडय् गय् युद्ध ल्वायेगु धायेगु स्यनीगु थाय् खः। व थाय्‌त नं अमेरिकन थ्व हे हिन्द प्रशान्त क्षेत्रखं ध्यबा भतिचा बियाः अन ग्वाहालि अमेरिकनतय्सं नं व थासय् अमेरिकी सेनातय्सं नं अन हिमाल पारियागु जिल्ला मुस्ताङय् वंगु व माउन्टेन वारफेयर जक पहाडय् चट्टानखय् गय् युद्ध यायेगु धायेगु सय्‌का च्वंच्वंगु जुयाच्वना। अले थ्व व थाय् धायेबलय् चीन नाप सिमानाय् थीगु जुल। आः नं भतिचा वानेसातं चीन जुइगु जुल। चीनया सिमानाय् जुल थ्व मुस्ताङ धायेगु। अले सन् 2074 खय् अन हे व तिब्बतया सिमानाय् नेपाली झीगु भूभाग प्रयोग यानाः तिब्बती शरणार्थीया नामय् उपद्रवीतय्सं अन गुरिल्ला युद्ध याःगु जुयाच्वना। व इलय् 74 धायेबलय् थन स्वयाः 25 र 20, 21 धायेबलय् 41 वर्ष न्हापा, 41 वर्ष न्हापा अन व गुरिल्ला युद्ध याःगु जुयाच्वना। अले नं अमेरिकनतय्सं अन व ग्वाहालि याःगु जुयाच्वना, व तिब्बतियन शरणार्थीतय्त। अय्जूगुलिं चीनया विरुद्धय् अमेरिकां थ्व गतिविधि यंच्वंगु धायेगु खानि दु। हिन्द प्रशान्त रणनीति धायेगु चीन विरुद्धया रणनीतिया रूपय् खानि दु। अमेरिकी रक्षा विभागयागु हिन्द प्रशान्त अवधारणा धायेगु छगू किताब पिकयागु दु। अमिसं व अवधारणा दय्कागु दु। अकी छु च्वयातल धाःसा अबलय्‌याम्ह अमेरिकी राष्ट्रपति थ्व नं न्ह्यःयाम्ह ट्रम्पं भियतनामय् वंबलय् हिन्द प्रशान्त रणनीति धायेगु दय्कागु जुयाच्वना, घोषणा याःगु जुयाच्वना। व नं न्हापा प्रशान्त क्षेत्रया रणनीति जक धाइगु जुयाच्वना। अले लिपा हिन्द नं छ्वया, हिन्द महासागर नं जोडे यात। प्रशान्त महासागर, हिन्द महासागर निगू नं जोडे यानाः अमिसं रणनीति दय्कागु जुयाच्वना, विशेष यानाः थ्व चीनया विरुद्धय् खानि दु। अले ट्रम्पं व इलय् छु धाःगु जुयाच्वना, हिन्द प्रशान्त क्षेत्रके झीगु सैनिक संगठन यक्व लिपा लिपा तक सैनिक गठबन्धन झीसं दय्कातयेगु आवश्यक जू जक 2017 धायेबलय् प्यदँ न्हापा ट्रम्पं न्ववाःगु खः। सन् 2019 जुनया अमेरिकाया हिन्द प्रशान्त रणनीतिया प्रतिवेदन छगू दु। अकी छु च्वयातल धाःसा सैनिक सहकार्य व अले थ्व सैनिक सहकार्यखे एसिया मुख्य साझेदार भारत जक च्वयातःगु दु। अले अय्जूगुलिं श्रीलंकां थ्वकेत, जिमिसं थ्व एमसीसीखे च्वनेगु मखुत, जिमित मयल धयाः खारेज यानाछ्वत। अय्जूगुलिं झीसं नेपाल सरकारत नं थ्व खारेज यायेमाः। थ्व हिन्द प्रशान्त क्षेत्रया अमेरिकी सैन्य गठबन्धनके झी वाने मज्यू। थ्व असंलग्न सिद्धान्त विपरीत खः, पञ्चशीलया सिद्धान्त विपरीत खः। थ्व सम्झौताया दफा 6.8 खे थ्व सम्झौताया कारणं छुं हानि नोक्सानी जुल, झी नेपालीत सित धाःसा नेपाल सरकारं दाबी यायेगु मखु जक च्वयातल। धायेबलय् झी सिसां कन्हय् वया अमेरिकन सेना वइगु जुल एमसीसी सम्झौताखे। अमिसं गोली चलें झी सित धाःसा झीसं दाबी यायेगु मखु जक च्वयातःगु दु। अय् सही याक धायेतल। थुकी चाहिँ सही याक द, थुकी सही याःम्ह शेरबहादुर देउवाम्ह अर्थमन्त्री, सञ्चार मन्त्री जूम्ह ज्ञानेन्द्रबहादुर कार्की, उ इलय् अर्थमन्त्री। व सही याः वःबलय् झीसं थ्व सम्झौता क्यनीगु जुल, कन्हय् कंसा अपुं वया थाना मनू सित धाःसा, झी नेपाली सित धाःसा दाबी यायेगु मखु धाःगु स्व, स्यू सित गथे। झीसं पाँती ला बुइँचा ला जुइगु जुल झी नेपालीत। अय्जूगुलिं थ्व सम्झौता ज्यालगय् मजू। अले थुकी दफा 7.1 खे छु च्वयातल धाःसा, यो सम्झौता र नेपालको कानुन बाँझिएमा प्रस्तुत सम्झौता लागू हुनेछ। धायेबलय् नेपालको कानुन धाये संविधान नं खः। संविधान व थ्व सम्झौताखे मिले मजूगु खँ पिहां वल। संविधानय् थथे च्वयातःगु थ्व सम्झौताखे थथे च्वयातल ला, थ्व सम्झौता मजिल जक झीसं धाये मदइगु जुयाच्वन। थुकी छु च्वयातल ला, थ्व हे सम्झौता लागू जुइ। छमिगु नेपालया संविधान ज्यालगे मजू रे च्वयातःगु दु। अय्जूगुलिं नं थ्व ज्यालगे मजू। मेगु थुकी अनुसूची 5 खे सरकारले एमसीसीलाई सार रूपमा चित्त बुझ्ने धयाः च्वयातःगु दु। सरकारं एमसीसीत चित्त बुझे जू जक योजना बिये मखु। झी नेपालीयात चित्त बुझे जू छुं हे योजना बिये मरु, एमसीसीनं तुं धाइगु जिमित थ्व थ्व माला धयाः। अले व सम्झौताखे भारतं समर्थन याये मखु, भारतया नं पत्र मखु, क अमेरिका नेपालत थ्व योजना ब्यु, ब्यूसां ज्यू धयाः धायेबलय् थ्वयां भारतया व नेपालत छगू प्रदेशया थें च्वयातःगु भाय् जुल नि थ्व सम्झौताखे। पहिला एमसीसीं झीत धाइ जुल, क थ्व थ्व योजना च्वये नि रे। अले भारतं आमु धौ योजना ठीक जू, अमेरिकां नेपालत धिबा ब्यु धयाः वं स्वीकृति बीबिं थुकी च्वयातल ला। धायेबलय् झीगु नेपाल भारतया प्रदेश जुल मखु ला। अय्जूगुलिं झीगु सार्वभौमिकता हे थ्व चोट परेपति जुल थ्व सम्झौता। थ्व सम्झौता ज्यालगे मजू। अले अनुसूची 1 खे विद्युत प्रसारण लाइन काठमाडौं, लप्सीफेरी, हेटौडा, दमौली, बुटौल तक भारतको सीमासम्म लाइन जोडे यायेगु जक च्वयातल। अय् धौलया अर्थ छु जुयाच्वन धाःसा झीगु बिजुली भारत जुयाः सिंगापुर तक यंकेगु जुयाच्वन का। थुकी अमेरिका मिले जू, अमेरिकाया व सेना सिंगापुरय् नं दु। अय्नं थ्व झीगु बिजुली यंकेगु जुयाच्वन। झीत खिउँक तायेकेगु जुल। अले बिजुली फुक्कं चाहिँ अमिसं सिंगापुर तक यंकेगु। भारतय् थन नं चाहिँ समाचार वःगु दु, कान्तिपुर दैनिकय् भारतय् ऊर्जा संकट जुयाच्वंगु दु। अन कोइला व ग्यास अभाव जुयावल। अले भारतया दिल्ली, पन्जाब, आन्ध्र प्रदेशय् चाहिँ हाहाकार हे जुल ऊर्जा। अले भारतया बच्छि स्वयो बिजुली चाहिँ कोइलाखं पिकाइगु जुयाच्वन का। अय्जूगुलिं झीगु थ्व नाखं पिहां वइगु बिजुली खुसि फुक्कं वं सही याकः कायेतःगु जुल। महाकाली, कर्णाली, अरुण, तामाकोशी दक्व दक्व सही याकः कायेतःगु जुल। अले विश्वय् कोइला व थ्व झी ग्यास खानीया व थ्व बिस्तारं घटे जुजुं वंच्वंच्वंगु दु। थ्व जू घटे जू गनं याना जक स्वयेबलय् भारत, बेलायत, रुस, फ्रान्स, स्पेन, अमेरिका, नर्वे, जर्मनी थनाथाय् नं थ्व घटे जू दु धयाः थौंया पत्रिकाय् वःगु दु। झीगु देशत वइगु कोइला गनं याना वइगु जक धाःबलय् चीनं नं वइगु, भारतं नं वइगु, इन्डोनेसियां नं वइगु जुयाच्वन का। अय्जूगुलिं नेपालय् नं कोइला व चाहिँ अभाव जुल जक थन समाचारय् च्वयातःगु दु। अथेकिं सिमेन्ट कारखाना चले जुइ मखु, स्टिलया कारखाना, डन्डी कारखाना चले जुइ मखु, इँटा उद्योग चले जुइ मखु। प्रदूषण वइगु नं छगू जुल, तर थुकित कोइला मदुक मज्यू जुयाच्वन। अय्जूगुलिं चीनं छु धाल धाःसा जिमिसं सन् 2050 तकया भित्रय् कुँयु धाये छुं हे प्रयोग याये मखु। दक्व हे जिमिसं बिजुलीखं चले यानाक्यनेगु धयाः चीनं चाहिँ धायेच्वंच्वंगु दु। थ्व संकटखे भारत व अमेरिका मिले जुयाः एमसीसी सम्झौता धायेगु यंगं झीगु बिजुली, झीके धाइबलय् झीके 70,000 मेगावाट बिजुली दु धाइ। पिकाये फसा गुलि दु सिये मरु, गुम्हसिनं व स्वयाः भचा कम जुइ ला धाइ, गुम्हसिनं व स्वयाः अप्वः जुइ धाइ। थ्व फुक्कं बिजुली खुसिं पिहां वइगु बिजुलीत अमेरिका मिले जुयाः भारतत बियेत थ्व एमसीसी सम्झौता याकःगु खाने दु। अय्जूगुलिं झी भारत निर्भर जुजुं वनीगु, अले छगू उखुन्हु संसदय् पास याये धुंकल, थ्व बिजुली स्यायेगु च्याकेगु दक्षिण एसिया व भारतय् तयेगु धयाः च्वयातःगु दु। व पास याये धुंकल। बिजुली स्यायेगु च्याकेगु धायेबलय् वं यां यःसा झीत बिजुली छ्वया हयेमाः जुल, मयल कि भारतं कायेत जुल, उखुन्हु नाकाबन्दी याःथें तुं छु दाल छ्वये मखु, चिकन छ्वये मखु, ग्यास छ्वये मखु जक नाकाबन्दी याःबलय् ग्यास मरुबलय् झी गुलि दुःख जुल। अय्जूगुलिं झीगु बिजुली विदेशीत बिये मज्यू, बिजुलीखं झीसं जा थ्वये ज्यू। झीसं ग्यास हे न्याये मवः मखु। कुलमान घिसिङ न्हूम्ह प्राधिकरणय् वःगु दु। कुलमान घिसिङं उखुन्हु छु धाल धाःसा, झीके 200-300 मेगावाट बढे जू, भारतत बियेगु धयाः बिया नं च्वंगु जुयाच्वन। बियाच्वंगु गय् जुयाच्वन, चिकुलाबलय् झीत कायेगु धयाः बियाच्वंगु जुयाच्वन, ध्यबा मकसी सितिकं। वया मिटर मिले याये ज्यू, झीसं यंकीबलय् मिटर बिस्तारं चाःहिक बीमाः जुल। अमिगु वइबलय् मिटर ख्वार ख्वार चाःहिक बीबलय् बच्छि हे बिजुली बी मखु चिकुलाबलय्। वयां फुक्कं अमिगु ल्हातय्, भारतयागु ल्हातय्। नक्कली ज्या याइपिं जुल नि, भारतीय एकाधिकार पुँजी धायेबलय् नक्कली ज्या याइमाःपति। अमिसं बाहेक नेपालय् सामान हे हये मरु व्यापारयात धाःसा। अथवा नगरकोट सडकया एक्जिम बैंक धायेगु, वं चाहिँ सहयोग बियाः लां दय्‌काः ब्यूगु जुयाच्वन। झीम्ह नेपालयाम्ह ठेकादार जुल थ्व पुष्पकमल दाहालया छेँ थ्व। अय्‌जूगुलिं व लां 7000 4000 दत दय्‌कूगु मखु। अले छाय् धकाः धाःबलय् एक्जिम बैंक धायेगु बछि भारतया सामान तये मखु। ग्राभेल जूसां, सिमेन्ट जूसां, अनाः हयानिं जक व लां दय्‌के दइ। धाःबलय् वं छु यात, खाराखुरी यंक लां दय्‌कः छ्वत, बांलाक लां मदय्‌क स्यंक तुं तायेतःगु दु। अथे यंक एकाधिकार पुँजी धायेगु अमिसं सामान हइगु नं जाकि हःसां अमिसं हे ल्ह्याये मखु, ग्यास हःसां अमिसं हे ल्ह्याये मखु। ढुवानी भाडा अमिसं नइगु जुयाच्वन का, सामान खँय् नं लब नइगु जुयाच्वन का। अय्‌नं एकाधिकार पुँजी अमिगु हे ल्हातय् लाक, नाफा लब जक अमिसं नइगु जुयाच्वन। झीसं थ्व एमसीसी माली मखु धायेगु झीसं छु छु दु धाःसा छगू देशया सार्वभौमिकता, ध्यबा धायेगु झीके नं दु का, झीके दु धायेगु जिं छगू निगू जक काने। चौधरी व गोल्छा अमिसं चाहिँ लगानी यानातःगु दु, कर छली जुइगु। ध्यबाया स्रोत क्यने मखु देशय् अमिसं लगानी यानातःगु दु, खरबौं खरब दु का। व उखुन्हु नं पत्रिकाय् पिहां वल। अले कालो धन जक झीसं अकित धाये, व जफत याये मखु का, तुरन्तै राष्ट्रियकरण याये मखु। अले ततःधाःगु उद्योग याःपिन्सं 35 अर्ब बिजुलीया ध्यबा मपुनि का। झीसं 2 ला मपुल कि लाइन काटे याइगु प्राधिकरण, अमिसं 35 अर्ब मपुसां लाइन नं काटे मयाः का। व 35 अर्ब ध्यबा उठे याःसा छगू मेलम्ची, छगू एमसीसी आना हे दु का। अथें तुं मेलम्चीया 17 अर्ब खन दय्‌के धौ 60 अर्ब वाना का। छगू एमसीसी आना हे दु का। अथें तुं अप्पर तामाकोशी, माथिल्लो तामाकोशीया बिजुली दय्‌के धुंकल 35 अर्ब इस्टिमेटया 80 अर्ब वाना का। आना नं छगू दत एमसीसी सम्झौता। अले थ्व द्रुत मार्ग जक, खोना बोंगाङ बारा द्रुत मार्ग दय्‌के जक धौ व खास आवश्यक मजू झीगु देशया लागि। रोपवे चले याये मजू जक झीसं धायेगु। बिजुली दउ देशय् अमिके चिकन याये माय्‌क लां दय्‌केगु, अले जग्गा जमिन, खोना बोंगाया सांस्कृतिक सम्पदा स्यंक पहाडय् सुरुङ दय्‌क संसने स्वये रोपवे चले याःसा ज्यू धायेगु झीगु नं विचार खः। अनयापिं जनतातय्‌सं नं थ्व धायेच्वंच्वं। व 50 अर्ब खन दय्‌के धौ, 200 अर्ब धायेबलय् स्वंगू एमसीसी आना उपवान का। अय्‌जूगुलिं समय्‌खे योजना पूरा यात धाःसा झीके एमसीसीया ध्यबाया गुलि दु गुलि दु। अमेरिकाया सैनिक गठबन्धनखे वाने मखु मखु। अय्‌जूगुलिं थ्व हिन्द प्रशान्त क्षेत्रखे अमेरिकां सैनिक गठबन्धन दय्‌केगु, अले भारतयात युद्ध याकेगु चीन विरुद्ध, अले हतियार भारतय् मेगु, थ्व थ्व चाहिँ खाने दु थकी। अले मेगु, न्हाचः खाजु थें तुं थाना, क्वाड व औकसया खँ नकतिनि खँ उठे जुल। क्वाडखे नं सैनिक मोर्चा जक याःगु जुयाच्वन चीन विरुद्ध हे। अघि अमेरिका, क्वाडखे प्यंगू देश दु, अमेरिका, अस्ट्रेलिया, जापान, भारत। व नं चीन विरुद्ध हे। अस्ट्रेलियायात ज्वंगः व हिन्द प्रशान्त महासागरय् न्हापां न्हापां च्वंगु व अस्ट्रेलिया जूगुलिं, अले चीन दक्षिणपाखं चीनयात घेरा लगय् लागि थ्व क्वाड धायेगु दय्‌कूगु जुयाच्वन, अमेरिकाया नेतृत्व याइगु जुल। अले औकस धायेगु खँय् स्वंगू देश जक अमेरिका, अस्ट्रेलिया, बेलायत अकिं नं दउ जुयाच्वन। थकी छु जुयाच्वन? औकस दय्‌कः न्ह्यः चाहिँ अस्ट्रेलियां फ्रान्सके 66 अर्ब डलरया, 66 अर्ब डलरया हतियार न्यायेगु जक फ्रान्स नाप सम्झौता याःगु जुयाच्वन। थ्व खँ अमेरिका व बेलायतं स्यनेसातं अस्ट्रेलियायात सतःसातं स्व, आमु हतियार चाहिँ जिमिके न्याये मखु जुल धयादिल। अमेरिका व बेलायतं 66 अर्बया हतियार अस्ट्रेलियायात मेगु यंगः फ्रान्सया हतियार न्यायेगु क्यान्सल यानाबिल, रद्द यानाबिल। अले फ्रान्सं छु धाल, अमेरिका व बेलायतं जितः चाहिँ छुरां नकाबिल धायेच्वंच्वं दु। अय्‌जूगुलिं थ्व साम्राज्यवादी देशत धायेफुं हतियार मीफुं धायेगु थकिं स्यू दु। अमेरिका व बेलायत अपुं अंग्रेजत जुल। अपुं मिले जुइ, अस्ट्रेलिया नं अंग्रेजत हे। अपुं मिले जुइ, फ्रान्सयाके काये मज्यू। अय्‌जूगुलिं जिमिके छं हतियार न्याये, 66 अर्बया फ्रान्सके न्याइ हतियार अमेरिका बेलायतं मीगु यंगः, नकतिनि जक अमिसं तयारी यात। भारतय् हतियार मेगु, अले चीन नाप ल्वाकेगु धायेबलय् नेपालया 1 सेकेन्डके खरानी जुइ, चीन व भारतया युद्ध जुल धाल धाःसा। अय्‌जूगुलिं थ्व थज्याःगु विनाशकारी ज्या थ्व सम्झौताखय् वःगु द, एमसीसी। थ्व एकदम नष्ट जुइगु, ध्वस्त हे जुइगु जूगुलिं थ्व सम्झौता ज्यालगय् मजू जक झीसं धाये च्वंचां। अले भारतं छु यायेमाः? दक्षिण एसियामा देश, तःधंगु देश वनं। अफगानिस्तान व पाकिस्तानलिसें ल्वःरय् अमेरिकां धाये च्वंगु द भारतयात, थ्व याये मज्यू। भारतं छु यायेमाः? अफगानिस्तानलिसें नं मिले जुइमाल, पाकिस्तानलिसें मिले जुइमाल, चीनलिसें मिले जुइमाल, बंगलादेश, अले नेपाल, श्रीलंका, थ्व फुक्कलिसें मिले जुइमाल। गन तापाःम्ह अमेरिकां धर थें, अमेरिकाया सेनात भारतय् नं विशाखापट्टनमखय् तयेगु द। थ्व मिले मजू। भारतं यंच्वंगु मिले मजू, मोदी सरकारं याःगु मिले मजू। उखुन्हु युएनय् भाग कवाःबलय् मोदीं छु धाल, क थन झी हिन्द प्रशान्तया थ्व सैनिक गठबन्धन गय् याये धयाः दकलय् न्हापां सल्लाह याःगु हे अमेरिकन राष्ट्रपतिलिसें मोदीं नं सल्लाह याःगु हे थ्व हे विषय खः। व गलत। अय्जूगुलिं भारतं थ्व ज्या याये मज्यू जक झीसं धाये च्वंचां। विश्वया शान्ति, एसियाया शान्तिया निंतिं एसियाया देशत हे मिले जुइमाः। शेरबहादुर देउवा न्हापा प्रधानमन्त्री जूबलय् नं अफगानिस्तानय् अमेरिकां आक्रमण याःबलय् अले अमेरिकनतय् हवाईजहाज गय् चिकं फुत धाःसा याँय् तःवाः धयाः अबलय् नं नुवाःमाः का शेरबहादुर देउवा। वय्सात यां एमसीसी अ हे पास याः, अले हे पास याः, कन्हय् हे पास याः धयाः लगातार लगे जुयाच्वंगु द। थौं पत्रिकाय् वःगु अनुसारं थ्व संसद बैठक 9 गते तयातःगु द, छकः छकः याइबलय् न्हान्हु प्यन्हु, दशैं दे 15न्हु लिपा तइगु जुल। थ्व फुक्कं लिचिक तयातःगु थ्व हे संसदं एमसीसी पास याः छाय्? उखुन्हु व फातिमा सुमार वया धायेधुंकूगु जुल, क पास यां बिया धयाः धायेधुंकूगु जुलिं थ्व शेरबहादुर देउवां थ्व विध्वंस हे यायेत वाता हःगु थें च्वन थ्व शेरबहादुर देउवायात। थेकं स्वयेबलय् थ्व संसद लिचिक लिचिक तयातःगु पास हे याकेगु, बहुमतं याये धुंकाः। बहुमतखय् द, प्रचण्ड, माधव, थ्व मिले जुल जिं द। अय्जूगुलिं झीगु पार्टीं चाहिँ धाये धुंकूगु जुल, शेरबहादुर देउवां थ्व पास यात धाःसा दोषी सु जुइ, एमसीसी पास यात धाःसा प्रचण्ड व माधव नेपाल जुइ का। छाय् धाःसा शेरबहादुर देउवाया ङारा तक जिं प्रधानमन्त्री, मन्त्री मान्त्रीया खँय् ल्हायेमाः जक अना संसदय् वइबलय् सुंक च्वंच्वंम्हसित थ्व पुष्पकमल दाहाल व माधव नेपालं लुत्तुलुय क छ हे प्रधानमन्त्री, हसय् हांसय् यंग प्रधानमन्त्रीयात अवन छु धाल, जिं हे थ्व सही यंगु याःगु खः, 74 सालय् जिं एमसीसी पास याःगु धाइबलय् यां एमसीसी पास लगे यां तःधंगु हे विध्वंस जुइगु जुल। अय्जूगुलिं थ्व मिले मजू धयाः झीसं धाये च्वंसां, एमसीसीया झीगु विरोधया कार्यक्रम चालु जुयाच्वंगु द। थज्याःगु विरोध धायेगु झीथाय् जक मखु, अमेरिका व भारतय् नं जूगु द। बेलायतं अमेरिकात नं उपनिवेश याःगु, भारतत नं 210 वर्ष उपनिवेश याःगु। व इलय् भारतीय जनतां नं बेलायतया उपनिवेशया विरुद्धय् झीथें तुं हे थथे हालाच्वंगु खः। अमेरिकां नं बेलायतया उपनिवेशवादया विरुद्धय् ल्वाःगु खः। अय्जूगुलिं झी अमेरिकी साम्राज्यवाद व एमसीसीया विरुद्धय् ल्वहंच्वंचां। झीयां सुथाय् दाने दुने साथं झीगु ज्या सुरु याये न्ह्यः हे छकः एमसीसी खारेज यायेमाः जक नुवाये धुंकः, झी परिवारय् सल्लाह याये धुंकः, अले जक झीगु जा थ्वयेगु सरसफाइ याये मवः ला? अमेरिकां नं न्हापा अथे बेलायतं उपनिवेश याःगु जुलिं बेलायती साम्राज्यवाद मुर्दाबाद जक अमेरिकां नारा लगे याइगु, स्कुलय्, कलेजय्, कारखानाय्, बुँइ ज्यासानिपिनि अलिं तिनि थःगु ज्या याइगु। अय्जूगुलिं झी नं एमसीसी खारेज गर, अमेरिकी साम्राज्यवाद मुर्दाबाद धयाः झी नं नारा लगे यंगः थःगु ज्या याये मालीगु अया आवश्यकता खंड। अले एमसीसीया विरुद्धय् झीगु कार्यक्रम जुइबलय् हानं नं झी यक्व यक्व सहभागी जुयाः झीसं थुकित विरोध यानाः वने माःगु खनेदु। हस्, जिं थुलि हे जक धाये, सुभाय्।